दौरा घाटे पहुँचा दो दिलदार देवरवा हो। अरे बीतल जाता देवरू हो, अरे बीतल जाता देवरू देखो यार के बेरवा हो, दौरा घाटे पहुँचा दो दिलदार देवरवा हो। दौरा घाटे पहुँचा दो दिलदार देवरवा हो, दिलदार देवरवा हो। घाटे पहुँचा दो हाजीपुर वैशाली। घाटे पहुँचा दो दिलदार देवरवा हो। पहिला बेर भूखल बानी छठी के परब हो जाई लेट कैसे दे हम अरग हो, पहिला बेर भूखल बानी छठी के परब हो जाई लेट कैसे दे हम अरग हो। अरे तोहर नियोरा न करती हो, अरे तोहर नियोरा न करती रत घरे सजनवा हो। दौरा घाटे पहुँचा दो दिलदार देवरवा हो। दौरा घाटे पहुँचा दो दिलदार देवरवा हो, दिलदार देवरवा हो। घाटे पहुँचा दो हाजीपुर वैशाली। घाटे पहुँचा दो दिलदार देवरवा हो। कूरे कूरे कृष्णा देवरू मानिल बात हो, जिद तू छोड़ दौरा धल अपना माथ हो। कृष्णा साहेब देवरू मानिल बात हो, जिद तू छोड़ दौरा धल अपना माथ हो। राइट धीरज सैया देवरू हो, ओम प्रकाश देवरू तो बड़े बहरवा हो। दौरा घाटे पहुँचा दो दिलदार देवरवा हो। दौरा घाटे पहुँचा दो दिलदार देवरवा हो। राजधानी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो बेलवतिया।